أعوذ بالله من الشيطان الصلاة والسلام على أشرف الأنبياء والمرسلين بسم الله الرحمن الرحيم اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد सब दुआ करो اللهم صل على محمد وعلى آل محمد ربنا ظلمنا أنفسنا وإن لم تغفر لنا وترحمنا لنكونن من الخاسرين اللهم أنت السلام ومنك السلام وإليك يرجع السلام حينا ربنا بالسلام وادخلنا دار السلام تبارك ربنا وتعاليت يا ذا الجلال والإكرام या इलाहुल आलमीन ए माह रमजान ए बरकतां वाला महीना मौला करीम साडे कोलों रुखसत हो रहा मौला करीम इस माह रमजान दे इस पाक महीने दी साडे कोलों कोई कमी कुताई यदि कोई बेअदबी हुई मौला करीम माफ फरमाए मौला करीम सानू नबी अलैहि सलातो व सलाम दे वसीला दे नाल इदा अदब व एहतराम करन दी तौफीक अता फरमाए मौला करीमा साडे कोलों किसी किस्म दी भी माह रमजान दी कोई बेअदबी हुई कोई कमी कोताही मौला करीमा माफ फरमाए मौला करीमा साडे सगीरा कबीरा गुनाह माफ फरमाए मौला करीमा साडे दिलां दे विचों कदूरियत दूर फरमा दे मौला करीमा सानू आपस में एक दूसरे नाल इत्तेफाक मोहब्बत नाल रहन दी तौफीक अता फरमा मौला करीमा ये माह रमजान दा 29वां रोजा तेरी अता नाल तेरी मेहरबानी नाल मौला करीमा इस दस्तरखान ते चल के दोस्त आए इन्हां दा आना कबूल मंजूर फरमा मौला करीमा किसी दे घर दी कोई मुश्किलात दूर फरमा मौला करीमा सब दा आना कबूल मंजूर फरमा सब दे कारोबार रिज़्क माल जान दे विच बरकत अता फरमा मौला करीमा सानू साडे कोलों ओ काम करवाई जिहदे विच मौला करीमा तू और तेरा नबी खुश हो साडे कोलों मौला करीमा ओ काम ना करवाई जिहदे ते तेरी नाराजगी हो साडे हाल ते मौला करीमा मेहरबानी फरमा मौला करीमा असी बहुत छोटे दिमाग दे लोग हां मौला करीमा तेरी अता नाल तेरी मेहरबानी नाल तेरे एहसान नाल असी चलदे हां मौला करीमा तू अपने हमेशा अपनी जवाल रहमत दे विच सानू रखना बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लाहुम्मा अंत सलाम व मिनका सलाम व इलैका यरजी सलाम हयना रब्बना बिस्लाम व अदखिलना दार सलाम सब मिलके आज पढ़ लो दुआ एक बारी कल नु हुई तो इंशाल्लाह कल भी पढ़ांगे रोजा हो गया तो इंशाल्लाह पता नहीं चांद नजर आ गया तो आज साडा ये इस माह रमजान का आखिरी रोजा होएगा अल्लाहुम्मा इन्नी लक सुमतु व बिका आमनतु व अलैका तवक्कलतु व अला रिज़्किका अफ्तरतु आमीन या रब्बल आलमीन